टीवी सीरियल ए रिश्ता का कहलाता है से शहजादा धामी का पत्ता कट गईल बाटे। शो में शहजादा अरमान के रोल में नजर आवत रहना, जवन शो का लीड किरदार रहना। शहजादा सीरियल से बाहर भइले पर कोनो रिएक्शन नहीं के देले और न ही एक्टर मेकर्स के तमाम आरोप पर अब तक कोनो जवाब देले बाना। लेकिन अब शहजादा शो के एक कंट्रोवर्सी के बीच अपन पहला पोस्ट कैले बाना, जेमे एक्टर का लुक और कैप्शन दोनों फैंस के ध्यान खींचताटे। लोग शहजादा के ए पोस्ट पर अलग अलग तरह से अपन रिएक्शन देतना। आई आपके दिखाओ तनी ऊ पोस्ट। दरअसल ये रिश्ता का कहलाता है में नजर आइल एक्टर शहजादा धामी अपने ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंट पर एगो तस्वीर शेयर कैले बाना, जेमे ऊ अरमान के किरदार में लौकतना। ए फोटो में शहजादा ब्लैक टी शर्ट पहनले बाना, जेमे ऊ काफी गुड लुकिंग लागतना। एक्टर के ई फोटो के कैप्शन में ताश वाला इमोजी लागल बाटे। फैंस शहजादा के एक बार फिर अरमान के रोल में देख के एक्साइटेड हो गइल बाना। ए फोटो पर फैंस शहजादा के लिए ढेर सारा प्यार लुटावतना। एगो यूजर लिखना, प्लीज आप लौटाई, हम आपके बिना शो के इमेजिन भी नहीं कर सकत। वही एगो यूजर लिखना, अब ये रिश्ता देखना बंद। वही तीसरे फैन लिखना, हम आपके समृद्धि के साथ बहुत मिस करब। वह एक जन लिखना, प्लीज ये रिश्ता का कहलाता है मत छोड़ा, आप मेकर के बोला कि आपके एक और चांस दें, आप अरमान के किरदार खातिर बेस्ट बनी, हम आपसे प्यार करतनी। बता दें शहजादा धामी के साथ प्रतीक्षा हुनमिखे के भी मेकर्स बाहर निकाल दिया ना। प्रतीक्षा शो में रूही की रोल में नजर आवत रही। दावा बाकी प्रतीक्षा और शहजादा एक दूसरे के डेट करना और सेट पर घंटों घंटा साथ बितावत रहना। ऊ लंबे वक्त तक मेकअप रूम में बैठत रहना, जेकरे वजह से शूट में देरी होत रहल। ये वजह से मेकर्स के सख्त फैसला लेवे के पड़ल। ए स्टोरी पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।